ज़हनी परेशानी में मुब्तला माण्हुनि जे आलमी ॾींहं जी मुनासिबत सां खिपरो में समाजी तंज़ीम पारां तक़रीब मुनक़द कई वई, जंहिंमें मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र जे माण्हुनि शिरकत कई। इन प्रोग्राम जो मक़सद ये है तो असीं ना सिर्फ ग्लोबली इन ॾींहं खे सेलिब्रेट करूं, बल्कि जेका हींअर सिचुएशन थी आहे असां इन में कमु करे रहिया आहियूं तो मेंटली जेका डिस्ट्रेस माण्हू आहिनि उन्हनि खे फर्स्ट एड सपोर्ट ॾिनी वञे और उन्हनि खे बेहतर रेफरल फैसिलिटी मुहैया कई वञे। अपनी मुख्तलिफ कहानियाँ उन्होंने अपनी स्टोरी बताई है कि किस तरीके से जब देखते हैं कोरोना के बाद काफ़ी लोग इस मसले का शिकार हुए हैं, ज़हनी बीमारियां जो हैं वो अब बढ़ रही हैं, लोग परेशान हैं और कुछ लोग तो इतनी परेशानी से बढ़कर वो किसी से शेयर भी नहीं करते। आस्ता आस्ता ना कोई मेडिसिन है, इसकी वजह से वो परेशान रह के वो खुदकशी करने तक भी काफ़ी लोग कायल हो जाते हैं। तो असां मेंटल हेल्थ ते कम करूं पिया। मेंटल हेल्थ ते ज़हनी परेशानी में जेको माण्हू दॿा में आहिनि असां उन्हनि जी देखभाल ऐं उन्हनि जी संभाल उन्हनि जी मदद कंदा रहंदा आहियूं ऐं उन्हनि खे मशवरा ॾींदा रहंदा आहियूं त भई हिन बीमारी मां ऐं ज़हनी दबाव मां अव्हांखे आज़ादी जे लाइ असां उन्हनि खे सिख्या ॾींदा रहंदा आहियूं। ज़हनी मरीज़ जेका बीमारी आहे इहा हर ॻोठ में हर जाइ ते आहे, छो त पहिरियों नंबर त इहा महांगाई जे करे हींअर, छो त असां हाणे ज़हनी मरीज़ उहा ज़हनी थी वियो उनजो इलाजु आहे, छो त उहा कंहिं सुठी जाइ ते वेंदो, कंहिं सुठे माण्हू सां गॾु वेंदो उथंदो ऐं उन सां ॻाल्हाईंदो कंदो त उनखे कुझु सम्झ अची वेंदो, उहो पंहिंजे पाण खे संभाले सघे। तक़रीब में शरीक माण्हू जो चवण तो अहिड़े क़िस्म जा आगाही प्रोग्राम थियण खपनि जिन सां ज़हनी मर्ज़नि में मुब्तला माण्हुनि जो बहितर नमूने इलाज थी सघे। कैमरामैन मावजी कुमार फरहान कुंबर सां गॾु राजा रशीद कुंबर, सिंध टीवी न्यूज़, खिपरो।